कुँड़ुख़ कत्थन, कत्थन मतलब मने व्याकरण। व्याकरण कुँड़ुख़ नू जो कत्थन एकासे एकासे बअनर अदिन अख़दत नाम, कुँड़ुख़ ती हिन्दी नू, चाहे कुँड़ुख़ कत्थन हिन्दी नू संज्ञा या लिंग इबड़न कुँड़ुख़ नू एन्दा बअनर अदिन बारेन अख़दत। पहला हहस। हहस ही मने ध्वनि। सड़ा, सड़ा मतलब भी, सड़ा ही माने हो ध्वनि दिम माने। पे बक, बक ही माने शब्द माने। बकपुन, बकपुन ही माने वाक्य। पचवा, तोड़, तोड़ मने तोड़ ही मने वर्ण। और छठा तोड़न, तोड़न या तोड़पुन। इदी माने मने वर्णमाला, वर्णमाला। कत्था, कत्था ही माने मने भाषा। आठवाँ नू टूड़का, टूड़का ही माने मने लिखित। नवा, टूड़ना, टूड़ना ही माने मने लिखना। बचना, बचना ही माने मने पढ़ना। मेन्ता, मेन्ता ही माने मने प्रश्न। उतारा, उतारा ही माने मने उत्तर। एन्ने मने सिकी, सिकी ही माने मने लिपि। पिंजका, पिंजका ही माने मने संज्ञा। अनिकले मेद, मेद ही माने मने लिंग। उइजी पिंजका, उइजी पिंजका। इदी ही माने मने सर्वनाम। मने चाड़, चाड़ मतलब मने जरूरी। मतलब काना चाड़ रई, बरना चाड़ रई, मतलब काना आवश्यक है, जाना आवश्यक है, आना आवश्यक है, एन्ने बअनर मतलब चाड़ अदिन बअनर। बरना चाड़ रई, काना चाड़ रई। एन्ने मोर जो बक ही जुदा जुदा अर्थ मनी, माने मनी, अदिन और अख़तारू। और तिंका लग्गो।